तो पिछला वीडियो में आप मन देखे रहे हा कि मोर देवर मन आए रहिसे हमन ला घर तक छोड़े बर। तो ओही मेर ले मैं फिर से शुरुआत कर दिए हूँ वीडियो के। अभी रात ही है, तो मैं ह रात को का करे हूँ, खाना बनाए के बाद ये जेन गोभी के डंठल बचे रहिस ना, ओला काट के रख लिए हूँ, गोभी भाजी। और फूल ला तो सुबह बना चुके रहे। मैं पकौड़ी खाऊंगा। क्या खाएगा? चिंटू। क्या खाएगा? चिंटू। क्या खाएगा चिंटू? पकौड़ी खाएगा। ये टीवी देखत हे चिंटू, कार्टून देख के, क्रोकोडाइल देखत हे, तो उसको खाऊंगा कहाथे। देख बेटा, इधर, इधर देख तो। काट खाऊंगा, माने मिलूंगा। पकौड़ी खाऊंगा। क्रोकोडाइल खाएगा? और ये खाना कौन खाएगा तो? क्रोकोडाइल। हाँ, खाना भी खाएगा चिंटू। तो चिंटू खा रहा है दाल भात। देरी होथे ला, ये तैयार होत जाथे, मैं खवात जाथे। भाजी ल काट के रखे रहे, बनाहूँ कहिके, तो जीतू कहिथे, "भइगे, रात के बनाबे भाजी ला, अभी मैं टिफिन लेके जाहूँ ना, तो बरी आलू झुरगा बना दे," कहिके, तो झुरगा आलू बड़ी बनाए हैं ले। तो एती तेती खड़े खड़े खात रहिस, मैं कहिथों, "थोड़ा सा बैठ जाब, आखिरी रोटी, बैठ के आराम से खा," कहिके तो बैठे हे। चिंटू ल खवा दिए हो, खा लिस। खवा ना, मैं हाथ में नहीं कर रहा मैं। कटी काट रहे हैं। दूसरा है और उमा के आधा, ढाई ठो, ढाई ठो से कुछ ऊपर। Last bite. पानी पी लो और थोड़ा 5 मिनट बैठ। नहीं, पानी के बाद पीऊंगा। और खाएगा बेटा? फिर जा रहा हूँ, दे मोबाइल दे मेरा, दे ना मोबाइल मेरा। आज जीतू ह जल्दी आ गे हे अपन ऑफिस ले, तो जीतू हर आ गे, तो हमन सोचत हन कि टहल के आ जाइन। तो अभी शाम के समय हो गे हे, तो हमन जात हन थोड़ा से टहले। तो चला, आप मन भी हमर संग टहल के आबो। बेचारा कपड़ा ठीक कर। छोटा दादी अंदर है। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। आज शनिवार ए, जीतू जल्दी आ गे हे। आज सरप्राइज देस बिना बताए, टप ले टपक गिसे। कै बजे असन? 3 बजे असन ना? 4 बजे। 4, हाँ, 4 बज गे रहिसे। तो खुशी होइसे देख के, तो कहे हो चल कोनो डहर घुमाए, नाश्ता उस्ता करवा देबे कहिके। तो हाँ, जीतू कहिथे आत ले, मतलब एक छिन म रात हो जाही, भइगे नहीं जान, कल चल देबो, कल संडे तक कहत हे। तो अइसने टहल के हमन बुआ मन के घर के सामने मैदान हे ना, ओमेर लइका मन खेलथे क्रिकेट, तो चिंटू देख के खेलही कहिके हमन ह जात हन वही साइड। हाँ जी, जाबो अउ थोड़ा 5-10 मिनट रुक के फिर आ जाबो। तो चला आप मन भी हमर साथ। एती बर वैसे बहुत छोटे छोटे लइका हे लाइन म। बोले जात हे चिंटू, जान रहिस ने, हैं? कहाँ जा रहे बेटा चिंटू? हैं? कहाँ जा रहे चिंटू? कहाँ जा रहे? कहाँ रहे? कहाँ रहे? कौन में देखिस? अंदर मेरे। कौन में? ये बेटा खिलौना जा, चिंटू। रुक ना। चिंटू खिलौना जा, अरे जा। खेलन दे ना, रुक ना। जान खिलावे जा, जा खिलावे जा, जा खिलावे। खोलो बोलो। ये लुका के देख। डोकरी डोकरा बैठे हन। उस निंदा के तो इस दिखत नहीं है। चिंटू खेलत हे जी। ये। आज आज ए मेर कोई लइका मन नहीं आए हे खेले बर क्रिकेट, काबर के कल खेलत रहिस ना, तो मेर जेन पानी के पाइप हे ओला फोड़ डरे हे, तो ओखरे वजह से आज नहीं आए हे खेले ल। तो चिंटू अपन चाचू मन के साथ में खेलत हे। कंदोसी, गन्ना खाबे? हैं? ये ले गन्ना, थोड़ी गन्ना। नहीं खाओं। चिंटू गन्ना के बेड़ बनाए हे। और जेन सूखा वाला गन्ना हे ना, ओला धरा दिए हे चिंटू ला, यही मा खेलही, बेट नहीं हे ओखर वजह से यही मा बेट बना के खेलही। और तब तक ए दे, ए गाय हे ना, आ गे रहिस हे, और मैं ही मेर आवाज डालत रहे हूँ, पिछला वीडियो में आप मन सुने होहा। तो गाय हे ना, मोला मतलब दौड़ाइच नहीं हे, लेकिन पीछे पीछे आत रहिस, तो मैं देख डरे हूँ, तो भागे हूँ। तो एल गन्ना ल दे दिस ना, तो खा लिस गन्ना ला। ओखर बाद फिर आगे हन हमन अंदर, अंदर में थोड़ा से बैठबो, ओखर बाद फिर जाबो। तो चिंटू हर मोला, "मम्मी आना बैठ," कहिके मोला अपन पास में बैठा हे। अब भगही खेले बर हे, एक जगह तो अब एल रहना नहीं हे। टीवी चलत हे, बुआ ह सब्जी सुधार, मतलब सब्जी सुधार ली हे, बैठे हे वही पास। का सब्जी बनाही? गोभी, आलू अउ सेमी। अब फूफा भी आ चुके हे अपन स्कूल से। ए दे बबा चाय पियत हे। 6, 7, 8, 9, 10। 1, 2, 3, 4। तो जब चिंटू ल खेलाए ले गे रहे हन, त कुछ काम करके नहीं गे रहे हन, बर्तन ला धो लिए रहे हन, झाड़ू वाड़ू भी लग गे रहिस हे। ओकर बाद कपड़ा ल निकाल दिए रहे हन, कपड़ा ल निकाल के रख दिए रहे हन बिस्तर म अउ चल दिए रहे हन आके खरियाबो कहिके। अब एकदम पूरा तरीका से सब काम ला करके जाबो अइसे कहिके कहितेन त तो रात हो जतिस, त रात के जाए के कोई मतलब नहीं रहिस हे, ओखर वजह से हमन ह आके कर लेबो कहिके अउ आके करे हन। अउ मैं ह अभी जीतू अउ चिंटू दुनों ल देखात हव, तो उमन एक तरीका से ही उठथे, बैठथे, सोथे, तो उंखर दुनों के तरीका कुछ सेम सेम रहिथे, ओखर वजह से मैं आप मन ल दिखाए हव। एती बर खाना भी चढ़ा दिए हव मैं ह। तो सब्जी म अभी पारी आइस एखर गोभी भाजी बनाए के, तो ए दे बन गे हे, एहा बघारे बस के काम हे। अउ हाँ, जीतू के जेन बचपन के फोटो हे ना, तेन म भी मैं ह इंखर दुनों झन के बाप बेटा के फोटो खींच के रखे हव कि इमन बिल्कुल एक तरीका से सोए रहिन हे। तो ओहू फोटो हवे मोर पास, कभी जरूर शेयर करहूँ आप मन से। तो चिंटू ह एती बर मोबाइल देखत हे। अब मोर खाना ह तो बन गे हे, भाजी ल बस बघारे के काम हे, तो कलछुल म करके बघार लूँ, फेर कहाँ करहइया ल फतकात रहिहूँ। तो एही म बघार लूँ मैं ह। लहसुन के फोरन दे के गोभी भाजी, मतलब पूरा भाजी नहीं रहे, गोभी के जेन फूल रहिथे ना, ओमा डंडी लगे रहिथे, ओही ला हमन ह बनाथन, तो बिल्कुल भाजी जैसे ही बहुत अच्छा लगथे। तो बिल्कुल बारीक बारीक से काट लेना है, ओकर बाद ही बनाना है ओला। तो सुबह एखर का बोलथे, टाइम टेबल नहीं आए रहिस हे बनाए के, तो अभी जेन मुहूर्त हे तेन ह आइस हे ओखर बनाए के, तो अभी बनात हूँ ओही ला। तो दाल जेन हे ओला अच्छा से डाल दिए रहे हूँ, काबर कि चिंटू के भी काम आही ओमा जेन दाल डाले हे ओहा। तो तिंवरा के दार तो नहीं रहिस हे, त मैं ह राहेर के दार के साथ में ही बनाए हूँ। तो कलछुल ल चढ़ा दिए हूँ, का करे ला, जेन हे बघारे बर तेल ला गरम करके ओमा लहसुन ला डाल दिए हूँ। ओखर बाद फिर एह लाल जब हो जही ना, ओखर बाद फिर हमन ह का करबो, एला भाजी म डाल देबो, त हो जही, बघरा जही, है ना। अउ गैस ह जब भी कुकर में चढ़ाथन त कुछ यही हाल रहिथे, उफनाए लगथे। त दू तीन बार अइसने सीटी के पड़त ले उफनाथे, त थोड़ा सा देखे लगथे, नहीं देखूँ त अउ पूरा ज़्यादा गिरही। तो देख लेबे तो थोड़ा बहुत कम रहिथे, तो कुछ अइसने ही रहिथे। तो एदे हो गे, ललिया गे हे फोरन ह। ओखर बाद फिर हमन का करबो, एला डाल देबो भाजी वाले म। तो तुरंत ढक देना है ताकि एकर खुशबू ह पूरा मत उड़े। तो थोड़ा से ढक दियन थोड़ा देर तक, ओखर बाद फिर हो गए। अब मैं ह एमेर ला बहार लूहूँ, बहारे के बाद फिर का करबो, खाना खाबो। तो जीतू कहत हे कि मोला पहिली का करेन दे, बिस्तर ला लगाएन दे, ओखर बाद बहारबे कहिके। तो मैं चिंटू ल बोही लूहूँ अउ जीतू लगाही बिस्तर। क्या देख रहा है बेटा चिंटू, क्या देख रहा है? क्या देख रहा है? डोरेमोन। क्या देख रहा है? नोबिता। ए, देख अम्मा लगाथे चटाई ला भाई, है ना? हम खाबो भात माई पिल्ला बैठ के। एक मिनट, एक मिनट, सीधा करने दो ना बेटा। बैठ गए चिट्टू खाए बर जी। ये मजा आया बेटा? हाँ, ही चिट्टू। चिंटू इतना खाएगा बेटा, ये देखो गोभी भाजी। इसको मैंने दाल की मात्रा ज्यादा रखी थी इसमें। वाह। क्या दाल बताऊं? का दाल? राहेर की। राहेर दाल? ए, चिट्टू सबको खाएगा। या। चिंटू ह ना हमर संग में हिंदी बोले ल जल्दी सीखही कहिके, अब हमू मन दोनों झन हिंदी में बात करथन। जय कर दे, जय कर दे। खुश रह बेटा, खुश रह। बुद्धि विद्या दा भगवान ह। ले। तीनों माई पिल्ला खाबो। चल, चल बेटा, ऐसा बैठ जा, बगल में बैठ जा, बगल में बैठ जा। एक बाइट मम्मी खिलाएगी, एक बाइट मैं खिलाऊंगा जी। लो, लो, खाओ ना, मम्मी खाओ ना, मम्मी खाओ ना। कैसा लगा? अच्छा है? नाइस क्यों? खाना, खड़ा जा, खड़ा, खड़ा जा। ए, खाना। खाना, रात को खाना। डिनर कर रहे हैं, बोलो। बोल ना बेटा, डिनर बोलो। डोरीमोन। डॉली बॉल। खाना खाथे, हाँ।